क्यां तै बैठा है सुन्ना? अरे रेत जमा दिया, सवेरे पाणी छिड़कण लग गया था। मौसा राम राम। राम राम भाई संदीप, राम राम। राम राम मौसी। राम राम भाई। ठीक सै? हाँ, ठीक सां। बैठ संदीप। ले मौसी। धर दे भाई। अरे, इब कद आराम बरसेगा बेटा, पहले आ लिया त्योहार तै। मौसी, फैक्ट्री में लाग गया, इब तो 2 दिन की छुट्टी थी, पाछे टेम कोनी लाग रे। भूखा मरण तै तो ठीक सै बेटा, किमे 5-7 हजार तो मिलदे होंगे। फैक्ट्रियां में इतना ही मिल्या करै मौसी, इतना ही म्हारा खर्चा है, हो जाएगा गुजारा। ठीक सै भाई, ये भी भतेरे खाली बैठण तै तो। जा, पी ले चा पाणी। रजनी ए। ले रे, ले जा भाई भीतर। ये तेरा भाई आ रहा। अरे, बाछड़े का सूंड, केले किस पे मांग लिया आज का तू? मांग के किस पर ल्याऊं था? रुपया में ल्याऊं, रेहड़ी पर तै। रेहड़ी पर तै ठा के भाज जाओगा, बालक समझ के अगले नै छोड़ दिया। हाँ, ले बेबे। ले भाई, तू बैठ जा, मैं चा बना लूं। बेबे, चा में टेम लाग जाएगा, मैं लेट हो रहा हूँ। अर घर में मन्नै और भी काम सै। ले यो सामान ले तेरा। यो तो मौसी का है, अर यो तेरा है बेबे। ठीक सै भाई, 2 मिनट लागेंगे, बना ल्याऊं चा। ए, तू एक गिलास पाणी का प्या दिए बेबे। ल्याऊं। ले माँ, मेरे भाई ल्याया तेरा यो सूट। के करूं इसका? मैं पहरूंगी इन सूटां नै? क्यां तै माँ, के कमी है? फेर ल्याया था तो कोए ढंग का ल्यांदा, ये पूर ठा ल्याया, 100-100 रुपये आले, कौन पहरेगा इन्नै? तू पागल हो रही है के? क्यां तै हो रही पागल है? अगला मान सम्मान तै ल्याया है। ले जा इसनै, जा भीतर नै, मन्नै जरूरत कोनी इसी तिगन्या की। बेबे। किसे का मान नहीं मारया करे। चुप रह तू तो। ले मौसी। ले जा तेरा इन्नै भी, कोना जरूरत मन्नै। मौसी, यो तो म्हारा फर्ज सै मान करण का, जिसा म्हारा ब्योंत सै उसी कर द्यां। अरे रहण दे, इब 2 दिन फैक्ट्री में लाग के तू दानी बन गया। इसमें दानी आली कौन सी बात सै? दो आंगल का है बेचारा, टेम पै आ गया ना, अपणे खातर तो वाए बड़ी बात सै। कदे 5 रुपये हाथ पै को धरे नहीं इसनै, आज देगा यो मान। 5 रुपये भूखी मरै तू? भूखा कोई ना हुंदा। फिर मान सम्मान करण तो लाग रहा अगला। हमनै ना जरूरत है, करवा ले तू। मौसी। जा। ले बेटा, मन्नै दे दे, मैं दे दूंगा इसनै। ठीक है मौसा। ध्यान तै जाइए भाई। चाय पाणी पी ली? हाँ, पी ली मौसा। जाऊँ तो बेबे। ठीक सै। लो। उरे तक तो ठीक था, मेरी इज्जत ना करया करदे। आज मेरे भाई की भी आए ओड़े की बेइज्जती कर दी, ये बात सही है? किसने कर दी? सीधा दिन आ था संदीप, माँ ने सूट फेंक के मारया, ना रपिये लिए। माँ का तो तन्नै बेरा ए है, उसका सुभाव इसा है। माँ की चल देखी जागी। फर्राटा रे, उसका के करया था उस छोरे ने, वो भी गेल्लै पड़ लिया। फिर के बात होगी, उसका साला है, मजाक कोन कर ले यार। साला आले मजाक ना थे। इसा के कह दिया? इस तै फालतू के करेगा, चोर बना दिया वो। औकात दिखा दी, अक हम अमीर थाम गरीब, कित तै केले चोर ल्याया वो। कह देंगे फिर फर्राटे नै। मन्नै बेरा, आप किमे कोनी कहो, आपनै भी भाई अच्छे लागे हैं। मेरी कोई इज्जत कोनी तेरे दिल में। तासला ठा ल्या, या माटी तो हम गेर देंगे ऊपर नै, परै नै भी गेरनी है। संदीप, के बात बेटा, उदास क्यां खातर हो रहा है? कुछ नहीं माँ। अरे कोई बात भी? माँ, भगवान नै किसे नै गरीब नहीं बनावै, अर जब गरीब बना दे ना, तो उसकै बेटी नहीं देवै। भाई, तेरे ते किसने के कह दी, किमे बात भी? रजनी की सासू ने मारा सूट बगा के, अर के बेरा के के सुणाण लाग गी। मैं तो बेबे की छाती मानू हूँ माँ, जो उनके ताने सहन करण लाग री। मेरे आगे इतने ताने दे दिए थे माँ, पाछे कौन सी कमी छोड़ेंगे? भाई, बेटी आले हो गए आपां, कुछ कह नहीं सकते। आपां गरीब हाँ, वे अमीर हैं, सुणनी तो पड़ेगी, पलड़ा अगले का भारी सै। माँ, इसमें म्हारी तो गलती कोनी, हम गरीब सां, पीस्यां खातर नै न्यू किसे की इज्जत, मान सम्मान माटी में नहीं रुलाणा चाहिए। बेटा, यो सब कुछ करणिया ना भगवान है। जिसने बुरे दिन ल्याए हैं ना, वो अच्छे भी ल्यावैगा। अर मन्ने बेरा है, तेरा घणा जी दुखी हो रहा है। तू मेरे ख्याल तै रोटी भी ना खा के आया होगा। चल, रोटी खा ले। और तू मेहनत इतनी करण लाग रहा है, एक दिन सब कुछ ठीक हो जाएगा। इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें। फर्राटा? के कह था? कोई काम था? ना, किमे कोन था। तो फिर? भाभी, घणी सुथरी लागे तू तो। फर्राटा, तू तेरा काम कर ले। काम तो भाभी कराएंगे, बाकी यो कड़ा सोने का तो कोनी? जब तने बेरा सोने का कोनी, तो हाथ पकड़न ते सोने का हो जाएगा? भाभी, तू गलत समझ गई। मैं सारी समझू हूँ, तू तेरा काम कर ले। माँ। हाँ। ये फर्राटे की अच्छी बात है के? के कर दिया? भीतर एकली देख के मेरा हाथ पकड़ लिया। शर्म आवे सै किमे? खुद खराब सै तो के सारे खराब सैं? माँ, खराब ने मन्ने के कर दिया? वो तेरा हाथ पकड़ेगा? इतनी हूर की परी कोनी तू जो तेरे ऊपर हाथ गेरेगा। माँ, इसका मतलब मैं झूठ बोलूँ हूँ? कम तै कम गलत ने गलत तो कह दे, तू मेरे पे इल्जाम लगाण लागी। मेरे छोरे ने बदनाम करण की कोई जरूरत कोनी। जिसा पाछे ने खानदान देख्या है ना तेरा, उसा ही आड़ै बरतै सै। बेशरम है, खड़ी हो गई थूण सा मुँह करके, काम कर दे तेरा जाके ने, मारूंगी ना गुट्टी। आज तो कह दिए या बात, आज पाछे कह ना दिए। भाभी, बन गई के चा? बनन लाग रही। क्या हो गया भाभी? रोवै क्यां तै? किमे ना। फिर रोवै क्यों हो तू? गलती फर्राटे की थी, माँ ने उल्टी सुणा दी मेरे ती। भाभी, के कर दिया फर्राटे ने? मेरा हाथ पकड़ लिया भीतर एकली का। फिर मेरे भाई ने बता। उस तै बताण का के फायदा है, वो कौन सा सुणे है मेरी? कोई बात ना भाभी, मैं बात करूंगा भाई तै। गलत ना गलत तो कह ही सके है। कोई कोनी प्रतीक मेरा। कोई बात कोनी भाभी, तू रोवे ना, सारे तेरे हैं। ठीक सै, ल्याऊं मैं चा। ठीक सै भाभी, रोइए ना री। कै दिन में हो जा फ्री? बजरंग। हाँ। आइए भाई एक बार। मिस्त्री ठीक सै हो? हाँ भाई, न्यू कहूँ था, भाभी कोई कोन सुणे, कम तै कम तू तो उसकी सुण ले। क्या हो गया? फर्राटे ने बैद करी उसके गेल, रोवै थी भाभी। हाँ भाई प्रतीक, के बात होगी? बाबू, बात तो इस तै पूछ, या छेड़खानी करी भाभी गेली। अरे, के कह प्रतीक? बाबू, गलती होगी। ये गलती होया करै के? भाई, मैं तो कड़ा देखूं था, सोने का है के, भाभी ने बवंडर बना दिया, हाथ पकड़्या, हाथ पकड़्या है। अरे मैं तो फिर भी गलती मानू हूँ, होगी गलती। अरे तन्ने शर्म आणी चाहिए, भाभी माँ समान हो है। माँ समान नै इसा के कर दिया इसने? भाभी गेल देवर मजाक कर भी लिया करे सै। यो मजाक था माँ। तू चुप रह, मैं जाणू सूं इसने जिसी सै। मरवावैगी या थमने भाई भाइयां ने, डंकणी खा कर रहवैगी कदे ने। तू अधबध के सारी बात बहू पे क्यों ल्याया करे? या बहू ए गलत सै, बालकां ने बदनाम करण लाग रही। तड़के पहले करके डाकण बरगे होठ लिकड़ लिए है या, बिगाड़ दिए इसने सारे बालक। हम तो शर्म के मारे कोन्या बोलते। माँ, या बात कोन मानूं। तू क्यां ना मानै था? गुलाम सै तू तो इसका। नू मान ले भाई, हम गलत सां। अर भाभी, यो तेरा गैली है, दो चार और जोड़ दे तो सारी मान लेगा, मन्नै जेल करवा द्यो थाम। यो तो इसे की मानेगा, भाई की क्यां ना मानै था? तू बिगाड़ेगी बालकां नै तू। या बिगाड़ रही सै, इसनै सुधार रे, सुधरदी हो तो। ना घर का नाश होणा सै, मरेगा इनमें तै एक। बस माँ, इस मामले में गलत क्यों बतावै है? तेरी बेटी बरगी है। घूने, समझ ले के मैं, तन्नै कोनी बेरा लगदा किसे बात का, बड़ोए राखै तन्नै तो या। सोच समझ के कहूँ माँ। समझ थारै म्हारी है, रंडी रंडव्या में, हम तो पागल सां। बूढ़े हो गए हम, धोले आगे म्हारे सर पे। 3 साल हो गए इसनै आड़ै आई नै, इसका चरित्र का मन्नै बेरा कोन पाट्या है। पाट्टै भी कोनी बेटा। ठीक सै माँ। ठीक सै माँ। संदीप। हाँ माँ। भाई, एक काम कर ले। के हो गया? तू रजनी नै लिया जा कन। रजनी नै लियाऊं? के बात, के हो गया माँ? मन्नै नू लागै है किमे ना किमे बात जरूर होई है। मन्नै बेरा है माँ, बात वाए पै आवैगी, अमीरी गरीबी आली, वे तान्ने तो कोस दे पावेंगे। तन्नै तो सिर्फ या बात लागै है, के बेरा के बात हो रही होगी, तू एक बार जाके तो आ। घणी भड़क ना ल्यो माँ, जाऊँ हूँ मैं। ठीक सै भाई, जाया। कर ले काम। पराठा। हाँ माँ। कित चाल्या? किते ना, वाली खेल के आऊँ थोड़ी देर। पराठा, जुकर वाली के टोरे मारया करै ना, इसके न्यू टोरे मार दे बेटा। या बेकार रांड सै, इसनै घर तै काढ दे। माँ, यो काम तो मैं सांझ पहली कर दूं, पर उसकै आगै बाबू की बजरंग की दीवार खड़ी है, उसका के करूं? तू उनकी चिंता ना करै, उनकी दीवार नै तो मैं आपै ढा दूंगी, बस तू तेरे पैरां पै खड़ा रहिए। ठीक सै तो माँ, इतना के सहारा मिला पाछै तो मैं के बेरा के कर दूं। या मन्नै घर में सुहांदी कोनी, काढणी सै या, चाहे क्यूकरे काढ दे इसनै, अर तू ए कर सकै इसा काम। कोई ना, तू ही मेरा खेल देख। ठीक सै। जल्दी ए तन्नै बहुत बढ़िया परिणाम दूंगा। बढ़िया बेटा, जब ए मानूंगी अक तू मेरा असली बेटा है। ठीक। मौसी, गरीब आदमी मिल जा ना, उनका भी गुजारा हो जाएगा अमीरां गेली, पर तेरे की ढाल नू नी, लिखा सी राखूं। अरे गरीबां का होया करै गुजारा, लुंगवाड़्यां का नी। मौसी, इसा हमनै के कर दिया जो तू ये बोल बोलण लाग रही? बूझ ले तेरी बाण नै, के कर दिया? आड़ै 70 लंगवाड़े चक्कर काटैं हैं, वो छोरा तो बणा राख्या इसनै बावला। मौसी, दो रोटी सब खावैं हैं, तूने एक की बात बोल दी तो बावला बन गया। संदीप, मेरी माँ कोन समझ में आवै, बेरा ना के चाले जा दिमाग में। चुप रह जा, तू भी काबू में कर लिया के इसनै, कंचनी नै। माँ, किमे तो सोच के बोल ले। माँ आई जद यो छोटा सा था, इसके भी इल्जाम लगा दिए। ए तेरा कोनी भरोसा रह रहा। मौसी, चुप हो जिए, भतेरी हो ली है। गरीब सां ना, नू कोनी, ले तू बासी जाइए, अर हम चुसकां कोनी। फिर इसनै समझा दे नै। या तो समझ रही है, तू कोनी समझ रही। क्यों, मैं गोली मारूं हूँ? गोली तै भी फालतू काम कर रही है। उल्टी चालेगी ना तो कोई ना चालण दे, सब नै आपकी इज्जत प्यारी लागै सै। मौसी, तू तेरा घर की इज्जत क्यों डालण लाग री? या तो बेचारी घर तै बाहर कोनी जांदी, मन्नै सारी बूझ ली अड़ोसी पड़ोसियां तै। अरे या उड़वावै सै इज्जत है। तेरे पै डट्या कोन जा के? अच्छा, तू भी इसे का हिमायती हो गया। मौसा, ठीक सै, मेरी बेबे इज्जत उड़ावै ना, मैं म्हारा घर नै ले जाऊंगा। इज्जत आली नै लियाइयो तम। अरे ले जा ना तू, किसनै बूझै है? ले जाऊंगा, जब काम करेगी ना, झाग आवैंगे, इब तो तेरा आगा आगा काम करै, ठाली पड़ी नै बात आण लाग रही है। तू खड़ा हो आड़ै तै, चल, अर ले जा इसनै अपणा घर। आ जाए। जा। जब धक्के मारण लागी, के रहणा है इस घर में तन्नै? अरे जा ना तू आगे ना, पिट के जागा। तू जा भाई, अर क्यों आया है तू? अच्छा, तेरा माँ का धोरै फोन कर दिया, अर आऊं भी कोनी। अर इब नू कह जा, चाल बोल वाली। ना, मैं कोन जाऊं संदीप। तू कितने एक दिन ओटेगी इनकी? घुट घुट के मरेगी के? भाई, कल पहली बार तेरे जीजे नै मेरी मेर ली है, अर जब मैं नू चली गई तो वो के सोचेगा? अर ये भी नू सोचेंगे, बहू में कमी थी जिब्बे चली गई। ये कोनी काम का, लोक दिखावा बोल्या था। भाई, रहणा तो ये भी उससे गेला है, घरां जाए के पार पड़ जाएगी। छोरी, मैं फेर कहूँ हूँ, क्यों हमें भी बजावै है? तू जा, कोई कोनी बजांदा। देख लिए। देख ली, जा। हेलो, हाँ भाई। ना रे, मिल गई जिसकी तलाश थी। हाँ, मेरे आगे खड़ी है। हाँ, चल ठीक है, मैं बताऊँ तने। हेलो। कौन? शायद बात करांगे तो जान पहचान बढ़ जाओगी। बाकी के नाम आपका? आप कौन हो, के काम है? कई बार अजनबी इंसान अपनी जिंदगी में आ जाए ना, तो वे जान पहचान आले बन जाए हैं और फिर बात आगे बढ़ेगी, आपस में बतलावांगे, जद तो जान पहचान हो पाओगी। मैं जानती कोनी आपने। पर मैं तो जानू हूँ ने। तो बिना हाथ लगाए बात कर सको हो? बिना हाथ लगाई मजा तो ना आवे। और फिर मैं तो बालक भी इसा ए हूँ, सिर्फ फीलिंग्स के गैल जीणिया। देख भाई, तू जो भी है, मेरे तै उचित दूरी बनाए राखिए, ना तो हाथ उठ जागा। ठा ली ना तो हाथ, मैं तो बाट देखूं हूँ। बकवास मत करे मेरे गेले, और अपना काम कर ले जाके। मेरा तो काम ही यो है, तेरे बरगी हूर की परियां तै मेल मिलाप बढ़ाना। तू बता, तेरा के विचार है? हो रहा है विचार, गाम का है, भाई है, तो भाई की ढाले रह। अरे भाई बनाण नै और देश भतेरा है। और देश भतेरा है। आगी? आगी। क्या हो गया? मुंह क्यां तै लटका रखा है? जब अड्डे पर खड़ी थी ना मैं, तो एक छोरे ने मेरे गेल छेड़खानी करी है। कौन था वो? किसकी इतनी हिम्मत होगी? भाई, मैं कोन जानती उसने, लेकिन अड्डे पे मोनिका भी खड़ी थी, वा जानती पाओगी उसने। कोई बात कोनी, मैं मोनिका तै पूछ लूंगा कौन था वो छोरा। हाँ भाई, इब्बे जा रे, इब्बे बात कर। आज तो उसने मेरा हाथ पकड़ा है, कल ने के बेरा के कर देगा। ए, तू भड़क ना ले, तेरा भाई जीवा है, वो मरया कोनी। अगर तने आज बात ना करी ना, तो मैं कॉलेज छोड़ दूंगी, कॉलेज कोन जाऊं मैं। तू कॉलेज क्यों कोन जाओगी? गलती अगले ने करी है, तन्ने थोड़ी। हाँ, तो बात कर जाके भाई तू उसते। ठीक सै, जाके तू कपड़े बदल ले, मैं जाऊं। ताई। हाँ भाई, आजा। राम राम। राम राम भाई, आजा, बैठ जा। बैठने के काम करो थम। के बात रे? वो कड़े थारा लाट साहब? कौन सा? फराटा। वो तो भाई बाहर ने जा रहा है, के बात होगी? गाम की बाण बेटी सबकी बाण होंदी होंगी, अक उसी किमे कोन लागदी। लागदी क्यां तै कोनी, बात तो बता के होई सै? मेरी बाण प्रीति है ना, अड्डा पे खड़ी थी, उसने उसके गेली बदतमीजी करी। बेटा, कोई बात ना, आगे तै इसी शिकायत नहीं आओगी। और थोड़ा मंदा बोले, खामखाई थारी भी बेइज्जती होवे और म्हारी भी। मंदा बोलने वाले काम कर रखे हैं उसने। कोई बात थोड़ा बहुत तो सोचना चाहिए था। कोई बात ना बेटा, मैं समझा दूंगी, हाथ जोड़ू सूं मैं। चले जा इब तो, आ जाण दे उसने। समझा दी ताई, ना समझाना मन्ने भी आवे है, और फिर अच्छी ढाले समझाऊंगा। आ तो जाण दे उसने घर ने, मैं आपे बूझ लूंगी उसते। पूछ ली। ठीक सै। डिम्पल। हाँ ताऊ। किमे काम आया था? काम आया था। के काम था? ताई तै पूछ लिए, वा बता देगी। क्यां तै गुस्सा में हो रहा है वो? रे देख थारा वा बुआसा, किते उठण बैठण जगह थोड़ी छोड़ा हमने वा। इसकी माँ ने उल्टा सीधा बोल के आई सै, पाणी ने गई थी। उनका घर कानी अपना आण जाण तो कोनी। बर्मा पे गई थी, उड़ा मिली थी इसकी माँ। समझा दिए तो बहू ने। के समझाणा है इसती, बेशरम हो रही सै। कितनी ए कह ल्यो, इब तो बाहर ते भी उलाहने आण लाग गे। ठीक सै। आ गए? हाँ, उठ ली के? हाँ। मैं तो माँ की आँख लाग रही है, सो जाएगी। ले, अमरूद ले आया था ये। ये क्यों लिया है? बरती थी, ज्यां तै ले आया था। फिर चाय पी लेंदी मैं तो, के जरूरी था? माँ, अमरूद तेरे पसंद भी हैं, और खा लिए, चा तो सारी हाण पियो है। मन्ने लागे कि आप सच में बदल गए। जा, काम कर ले, चा चू बना दे म्हारे खातर। चाय तो मैं बना दूंगी, बाकी एक बात बताऊं, थोड़ा सा न्यू लागण लग गया मेरा भी कोई अपना है, सच में घणा अच्छा लागण लग गया। तेरा था कदे कोनी। इब थोड़ा सा फील होण लग गया। हटा लो पैर। अमरूद खा लिए चीर के इब्बे। ठीक सै। के हो गया? बाला खु गया एक कान का। मेरा पर्स ला दे एक बार। ओड़े धरया होगा, देख ले फराटा। तो तू ला दे, के हो जाएगा? तो भीतर धरया होगा, दिखदी कोनी तन्ने मैं बाला टोहण लाग री। मैं तेरे करंट मारूं के, अक खाऊं तन्ने, हाथ लगाण दी बगाण लाग री। तो भीतर धरया, कह दिया ने। चाल भीतर ने, जे तू पकड़ा देगी तो के हो जाएगा? तू मेरा हाथ छोड़ दे। कोनी छोड़ूं, कितना मैं न्यू कहूं हाथ छोड़ दे फराटा। आज तो माँ बाबू भी घर ने कोनी, मौका ही आज मिला मन्ने तो। मार चाहिए और ले, और आज बख्शूं कोनी। ममता, शर्म नहीं आई तन्ने जमा भी? बाबू, मैं तो पर्स ले नीचे। के था रे यो? माँ, मैं तो बटुआ की कहूँ था, जिद्दी लगा बैठी, बोली कोनी देऊँ। क्यों झूठ बोला? आज भी पकड़या गया। हम पे पकड़या गया, देख लो जो थामने पा जा तो लको री है। चुप हो जा, सब किमे देख्या मेरी आंख्यां तै मन्ने। माँ, आज भी मेरी ही गलती थी, मेरा ही कसूर है सारा। यो तो कति साफ है, यो के किमे करे है, कह दे आज फिर। बेटी, यो म्हारा कलंक पैदा हो गया, इसका अच्छी तरह ना और ने तो ये ठीक था। शर्म कोनी आई रे तन्ने? डूब के मर जा किते। अरे इब और ले ले मेर इसकी, तू तो किसे की मानने ए कोनी थी। अरे नालायक, मन्ने तो तेरा पै आंधी हो के विश्वास करया अर तन्ने यो नतीजा दिया। अरे शर्म कर ले किमे। माँ तू चुप, भीतर ला ले। सारी हाण इसकी मेर ली जांदी। बेटी, मन्ने तो बस एक ए बात का डर हो रहा है, बजरंग ने बेरा लाग गया ना, तो ये दोनों भाई कट के मरेंगे। उसका आगे जिकरा ना करिए बेटी। ए बेटी, सै तो मरण जोगा ए यो, फेर तेरी माँ भी ठीक कह है। तू छोरा आगे जिकरा ना करिए, इस नालायक ने काढूंगा किते बाहर। यो तो निरभाग होए गया। घर ने राखण जोगा कोनी यो। ठीक सै, काढ दे इसने किते, लिकड़ जाएगा, आड़े कोना पार पड़े इसकी। नेहरू तै बात करूंगा मैं। के है? पानी। चाय बनाओ थी। बना दूंगी चाय भी। गरम करके ले आइए। और यार, तो गला म्हारा अंदर। गला में तो ठीक सै, अपने भी न्यारा हो जा। कहता है? आड़े पार कोनी पड़े मेरी। तो पागल, न्यारे किस तै होगी? जब फराटा और का ब्याह हो रहा होंदा, फिर भी देखे जा रहे। इब न्यू सोचेंगे बूढ़ा बूढ़ी ने छोड़ के ना चले गए। इब चाहे कोई किमे सोचो, मैं इन कसाइयां के बीच में कोनी रहूं। तन्ने ये कसाई लागदे होंगे। मैं मेरे माँ बाप ने छोड़ के जाऊँ कोनी, मैं मेरा फर्ज निभाऊंगा। फर्ज तो मेरे प्रति भी होंगे, मन्ने ब्याह के ल्या रहा है। तेरा फर्ज? माँ बापू के फर्ज के आगे सारे रिश्ते फीके पड़ जाए हैं, उस तै परे कोन जाऊँ मैं। ठीक सै फिर, तू तेरा फर्ज निभा ले, मैं चली जाऊंगी अपने घरां। वो तेरी मर्जी है। रजनी। हाँ बाबू। कित जा बेटी? मेरे घरां जाऊँ बाबू। सारे ठीक तो सै ना? सारे ठीक ए सै बाबू, बदनसीब तो मैं ही हूँ। आए न्यू रूस के जागी? जाण दे बाबू, इसका जाणा ही ठीक सै। क्यों जाण दे? बेटी, दो घरां की इज्जत तेरे हाथ में है। नी ना थारे घर के बूझेंगे, क्यां तै आगी बेटी? नी ना गांव वाले म्हारे तै सवाल पूछेंगे, के जवाब देंगे? इज्जत तो यार आड़े की भी कोन राखै है, आप ही न्यारे न्यारे पाड़ देगी, फिर लोग थू थू करेंगे। बजरंग माँ बापू ने छोड़ के ने बहू के गेली रहण लग गया। बेटा, इसमें तो कोई बुराई कोनी, न्यारा हो के तो सारा देश बस रहा है। बस रहा होगा बाबू देश, मैं थामनै छोड़ के जाऊँ कोनी। जा कर ले काम तेरा। काम तो मैं करूँ ए हूँ, कर लेण दे इसनै मन की। कोई ना, मैं समझा दूंगा बहू नै। देखे बेटी, कितना भागवान है। जो बालक अपने माँ बाप खातर इतना सोचै है, वो तेरी खातर नहीं सोचदा हो, इसा हो सकै है? जै इसनै इस बात का बेरा पाट जा नै, तो तन्नै आड़ै कोनी रहण दे यो। समझै ना बेटी, इब म्हारी इज्जत तेरे हाथ में है। अर जै तू चली गई अर पाछै तै इसनै बेरा पाट गया, के बेरा के हो जा घर में। बेटी, हाथ जोड़ूं हूँ, इस बात का समाधान होगा ना, तेरे आड़ै रहंदी रहंदी होगा। तू घर छोड़ के ना जा। ठीक सै बाबू। हाँ माँ, के कहो थी? अरे, किमे शर्म लिहाज सै के ना तेरै? के हो गया? मैं तन्नै न्यू कहूँ हूँ, के था वो? हैं? ये गलत काम करणे छोड़ दे। आज तो मन्नै बचा लिया सै, अर आगै तै? आगै तै ही बचाओगी, मन्नै पूरा भरोसा है, मेरी माँ मेरे गैल ही है। गेले जरूर हूँ बेटा, पर इन कामां खातर नी। वो डिम्पल भी आया था उलाहणा लेके, अक वो मेरी भाण नै छेड़ै था। कित कित तक खड़े आटूंगी भाई तेरे। फिर नू बता, तन्नै मेरी मेर कोन ली? ले ही ना, घर तक तो बात भी ना पूछण दी। मन्नै तेरे पर भरोसा है, मैं सारी उम्र तक, जब तक तू जीवै है, इतना तू मेरे गैली है, और जब तक तू मेरे गैली है, इतना आपां नै क्यां की चिंता कोनी। और ना आपां किसे साले तै डरदे। तो बेटा डरणा सीख ले, कई हेठ हो ली है तेरी, ये कुकर्म छोड़ दे। ए माँ, ठीक सै, छोड़ दूंगा, बस यो ही काम था के? मजाक में ना ले इस बात नै, समझ में आई? सुधर जा। ठीक। ठीक सै, ठीक सै। मेरे री खेत के मूंडे पे। हेलो। तू रे? ठा कोनी मन्नै। क्यों, पैर कोन तेरे? हो जा खड़ा। ओह, सॉरी मोहतरमा, मेरै याद कोन थी। By the way, thank you new याद दिवाण खातर, मेरे पैर हैं, लेकिन तेरे तै एक सवाल था। बोल। के बिगड़वा लिया तन्नै मेरा? किस किस तै बताई? इब के कहना चाहो तू? जाण दे मन्नै। जाओगी तो न्यू तो बता दे। उस दिन भी कही थी, या धरती गोल है, घूम फिर के आगी ना मेरे धोरै। मैं ना आई, तू आया है उरै। कोई बात कोनी, जो कहूँ हूँ, उसनै आराम तै मान जा। मन्नै जबरदस्ती करण पर मजबूर ना करै। बदतमीजी की भी कोई हद होया करै फराटा। पर मैं तो सारी हद पार कर रहा हूँ, है ना? न्यू कहना चाहूँ ना। मैं किमे ना कहना चाहती, मैं जाऊँ हूँ। फिर तो जद मेरी बात हाथ क्यों पकड़े तू मेरा? हाथ नहीं पकड़ूंगा तो फिर दिल तै दिल क्यूकर मिलेगा? मन्नै किमे ना मिलाणा, और जाण दे मन्नै, नहीं तो शोर मचा दूंगी उरै मैं। इस बियाबान जंगल में तेरा शोर सुणन आला मेरे तै अलावा कोई कोनी। मान जा। बचाओ, बचाओ! छोड़ो, छोड़, फराटा, छोड़ दे। छोड़ो, छोड़, फराटा, छोड़ दे। राम राम जी। राम राम जी। राम राम जी। माँ, इसी बेळा राम राम करे है के तू? जमा गंदे रही है। संदीप, एक तो मुंह संभाल के बोल, क्यां तै गंदे हां भाई? यो मुंह संभाल के बोल है, क्यों? राम राम। राम राम। कड़ै सै ओ फराटा? बाहर काढ़ो उसनै। घरां कोनी वो, बाहर जा रहा है। ये तो जावेगा डरदा, न्यू बेरा था वहाँ है। म्हारी छोरी का हाथ किस तरियां लगा दिया उसने? शर्म आई थोड़ी बहुत? के लागे है? वो बात तो कई दिन पुरानी होगी। तो वाए मैं कहना चाहूँ थी भाई, इब ठा के ल्याए सो उस बात ने। पुरानी बातां पर तो हमने माटी गेर दी थी, जो परसों हरकत करी है उसका के? ये तो थम आगे, ना तो वो बेरा नी के कर देंदा म्हारी छोरी गेल्या। परसों के था माँ? किमे बात कोन थी बेटा, रजनी अर फराटा लड़ पड़े, उनके हाथापाई होगी थी, न्यू तो माफी भी मांग ली फराटा ने। फिर उसने आपकी माँ धोरै फोन करया होगा। कोनी सुधरा तू? के बात? यो घर तन्नै बसदा अच्छा कोन लगदा के? तो मन्ने के करया है? तन्नै फोन क्यां तै करया है? मन्ने कोई फोन कोनी करया। आपे आ गई है? मन्ने करया भाई फोन। तेरे के बीमारी होगी थी? और के करदा भाई, भाभी की तो कोई सुणदा कोनी, अर वो बेलगाम हो रह्या है, घर देखदा ना बाहर। प्रतीक, मैं नाटी थी न तने। ना भाभी, मन्ने बताण दे तू आज। अरे के बतावेगा, जब मन्ने कह दी थी, रोला आया था भाई इनका। माँ, सच क्यों कोनी बतांदी तू? अक उसने भाभी गेल जबरदस्ती करने की कोशिश करी है। अर माँ, तू और भी बात लको है, उस दिन डिम्पल होरां ने लेके आया था, तन्ने वा बात भी दाब दी। बेटा, या ए तो उसकी मेर में मरा है, नू कोनी बेरा एक दिन या मेर ले रही उसने। अर माँ बाप ए शिक्षा दिया करें, मेरी छोरी ने नोच के खा जाएगा। अरे शर्म को। अधमर है, आज किस नाम का ठाओ है? किस नाम का क्या ठाया सै? शर्म कोनी आती तेरे? बोला किस तरीके तै तू? मैं लुगाई है। मुंह कोन लागे तू? माँ। म्हारी बेटी पे गंदी नजर गेर रहा तू। नो, नो, तू भीतर ना ले। बताऊं तने? बताइए। मैं बताऊं के? सारे मेरे सर पर चढ़ जाओ, मार दो मने। बेरा था मने, एक ने एक दिन यो काम तो होणा ही है। सुसरा, तेरी हरकत इसी है, चला जा भीतर ने। गलती उसकी कोन्या, गलती तो बटेऊ की है म्हारे की। मेरी छोरी ने तो कही थी न्यारा होण खातर, पर यो मान्या कोन्या। कोई बात ना जी, फिर रह लेगा ठीक वो, धमका देंगे। फेर दाबे लाओ तू, घर का नाश ए तन्ने कर रखा है। तो इब इसने मार दूं के, फांसी पर चढ़ा दूं? फिर म्हारे आली ने मार दियो, छुटेगा पैंडा। ए बेटी, तू मेरे गेली चल घर ने, काल ने के बेरा के कर देगा वो। इसा कोनी कसाई। ये मेर ने ले बैठा करे बालक ने। न्यारे रह लेंगे माँ। बजरंग, तू भी किसी बात करण लाग रहा है भाई? वो तो बालक सै, तू तो बालक कोनी। तो ठीक कह, के गलत कह है? न्यारे होके सुख तै तो रहूंगे। माँ, एकला मेरा सुख कोनी, या भी तो आ रही है। बजरंग, फराटा कित है? आड़े ही है। बुला उसने। के बात होगी जी? उसने एक मासूम लड़की की जिंदगी खराब कर दी। उसने? हाँ, उसने। कितने छुपाओगे? एक ना एक दिन तो आगे आनी थी। फराटा रे। देख लिया नतीजा। इब के हो गया? इब घणा कुछ हो गया, सीधा हो ले, चल जेल में। हो ले आगे ने, इस घर ने आखिरी बार देख ले, फिर 7 साल के बाद देखा इसने। हो ले आगे ने। माँ। कोई साथ कोनी तेरा बुराई में। चल। अगर अपने बालकां तै अच्छे संस्कार दिए होते ने, तो आज यो दिन देखण ने कोनी मिलता थमने। माँ, यो तेरे कारण भीतर गया है। इसते ज्यादा गुनाहगार तैं है। हाँ बेटा, गलती मेरी है। उसने पहले दिन बहू गेल हरकत करी थी ना, मैं उसे दिन उसके थप्पड़ मार देंदी, तो के बेरा आज यो दिन ना देखना पड़े। मन्ने बढ़ावा दिया उस ताईं। जब तो बाहण बेटियां ने तकण लाग गया था, बाहर किया ने भी। माँ, तन्ने तन्ने नहीं, घणे माँ बाप इसे हैं, बेटा गलती करके आओ है अर वो उसकी गलती पै पर्दा गेर दे हैं। तो माँ, इसे कारण बेटे बिगड़े हैं। अर भाई, राम राम दोस्तों, थामने बतावां हाँ, शुरू में जो बालक हो हैं, वे घर तै ही बिगड़ना शुरू करें हैं भाई। घर के साथ ले ले हैं, अंजाम कड़े दी चला जा है, ओ थामने देख ए लिया। बाहर हरकत करेगा, बाहर बख्शा कोन जा भाई। बाकी हनुमान जी भी कुछ कहना चाहो हैं। कहना तो यो है भाई, बालक जब भी गलती करे, उसकी सजा दो, मेर ना ल्यो। हमने जिस तरह फराटे की मेर ली, आज वो जेल में गया, इस तरह बालक की मेर ना ल्यो, बालक बिगड़े है। बाकी तम स्टोरी किसी लगी, कमेंट करके बताइयो, लाइक करियो, शेयर करियो। जय हरियाणा, जय भारत।